जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो चलो करथन अपन नया ब्लॉग के शुरुआत। अउ ब्लॉग में आज के का का है ओला देखे बर बने रहू शुरू से लास्ट तक संगवारी हो, बिना स्किप करे पूरा जरूर देखे करो। बहुत मेहनत लगथे वीडियो ला शूट करे में भी, एडिटिंग करे में भी, अउ सब ला कंप्लीटली आप मन ला दिखाए में मेहनत रथे। तो चलो बने रहो ब्लॉग में। हाँ, नवा सब्सक्राइबर हो त लाइक कर दो वीडियो ला, अउ कमेंट करके जरूर बताओ कि आप मन मोर नवा सब्सक्राइबर हरो, आप मन के का नाम है, तहू ला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो चलथन ब्लॉग के शुरुआत करथन, वीडियो में बने रहो। का खाना पीना बने हे देखथन, का कुछ बने हे ओला। आज सब्जी बने हे चुचुटिया आलू, मतलब गंवार फल्ली। अउ नाश्ता में बने हे चीला रोटी। तो चलो नाश्ता कर लेथों, ओकर बाद मिलथों, ठीक है। तो संगवारी हो, अभी बजत हे दोपहर के 2, तो मैं नीचे आए हवों अभी। अउ अभी मोर पति देव कुछ बनावत हवे, ऊपर से नीचे ऐसे बनाहूँ कि अब का बनात हे तेला देखथन। चलो किचन में जाके 1 मिनट बैक कैमरा से दिखात हों आप मन ला। तो चलो दिखात हों आप मन ला, का बनात हस जी? हाँ, का बनात? ऑमलेट जरूरी है? हाँ। तो देखो ऑमलेट बनात हे हा। अउ एक बात बतात हों आप मन ला, एकर खाना हा बिना अंडा के ऑमलेट के कंप्लीट नहीं होय, है ना? जरूरी है, मतलब जरूरी, एकदम इम्पोर्टेंट, मोस्ट इम्पोर्टेंट। एक आध दिन ही ऐसे होत होही जब एहा नहीं बनात होही, नहीं तो फिर ये देखो भिड़ गे हे बनाए बर। जरूरी है एला अपन खाना में अंडा का ऑमलेट होना। तो फिर अच्छा लगथे तोला रोज? अउ हाव कहाथे, अच्छा लगथे। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे। अच्छा। तो बचपन में सुने रहे नहीं? ते नहीं सुने? उसने नहीं कहा, संडे हो या मंडे, कभी ना खाओ अंडे, ऐसे कहते, समझे? बड़ा होशियारी मारत हे। चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। मैं ह तो उतना टाइम के चीला खा हूँ, खाना नहीं खाए हूँ संगवारी हो, तो मोला नहीं खा हूँ खाना, तो जबरदस्ती खाबे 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 कहिके वो जिद करत हे, मैं नहीं खाऊँ, मतलब नहीं खाऊँ। जाने ते अकेला खाना। मतलब खाबे। काबर खाऊँ, नहीं खाऊँ मैं, मोला भूख नहीं लागत हे। शुरू से आदत है मोर इसने बहुत टाइम से, जब शादी नहीं होइस तब के कि मैं भात कम, बहुत कम खात रहे हूँ। वहाँ भी दोपहर में तो खाना खाबेच नहीं करो, सिर्फ रोटी। यहाँ भी उसने करथों, ज्यादातर खाथों खाना यहाँ, लेकिन हर दिन नहीं खाऊँ, मन करथे, है ना जी? एग्जॉस्ट चालू करो, एग्जॉस्ट ला चालू कर लेथन। ये देखो मास्टर शेफ ला हमर, है ना, बन जही तो मिलथन, बन जही ओकर बाद मिलबो। चलो ठीक है। ये रहे एकर अंडा भुंजिया, अउ ये रहे मोर मयारू आगे छत में खाना खाए बर, है ना जी? का सब्जी खात हस? का सब्जी हरे हे? चुचुटिया आलू हरे, अउ ये सेमी मटर अउ ये रिहिस एमा नवल गोल, है ना जी? तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम के 4 बज चुके हैं संगवारी हो। मुंह कान धो के आ गया मैं, हाँ, थोड़ा से अब शाम हो गया तो तैयार होना तो बनथे थोड़ा। काहे मैं आज सोचत हूँ वीडियो बनाहूँ, मतलब इंस्टाग्राम के लिए रील्स वीडियो, तो थोड़ा अच्छा से तैयार हो जाथन, काबर कि डेली तो खैर इसने तैयार होथन, लेकिन वीडियो बनाए बर थोड़ा सा अच्छा से तैयार हो जाथन करके मैं हा तैयार हूँ। त मुंह धो के आगे हवों, तो चलो तैयार होथन ऑन कैमरा आप मन के सामने। ज्यादा कुछ नहीं, हल्का फुल्का जो भी है ओला करना है, तो बने रहो वीडियो में आप मन हा। रील्स वीडियो बनाए बर संगवारी हो थोड़ा तैयार हो जथन, अउ ब्लॉगिंग ला काहे इसने कर सकथन, लेकिन ऑन कैमरा तैयार होत हो, लेकिन वीडियो स्पीड में लगा दूँ मैं, हाँ, आप मन बोर मत हो ताकि। तो फिर संगवारी हो, वीडियो ला मैं कर देंव थोड़ा से फास्ट फॉरवर्ड में, ताकि आप मन ला जल्दी जल्दी से वीडियो दिखा सकों। तो फिर संगवारी हो, मैं अभी मैं हा लगा लेथन थोड़ा से क्रीम, क्रीम लगा लेथन। तो मैं भी तैयार होत हूँ वीडियो बनाए बर, आप मन ला तो खैर बता चुकी हूँ मैं हा। तो बहुत सारा मोर संगी संगवारी मन ह बोलथे कि दीदी ते अपन मेकअप ट्यूटोरियल दिखा, कि ते कैसे तैयार होथस तोला दिखा, ऐसे करके। लेकिन मैं अभी ओकर लिए वीडियो नहीं बनात हूँ। एला तो खैर मैं ह इसने ब्लॉगिंग करत हूँ, त ब्लॉगिंग करत करत सोचे हूँ कि जो तैयार होत हूँ ओला भी दिखा देत हूँ आप मन ला कि सब ला भी करे ल पड़थे वीडियो बनाए के लिए। रील्स वीडियो बर लगथे ये सब चीज़, ब्लॉगिंग के लिए ज़रूरत नहीं पड़े। ब्लॉगिंग तो हमन जैसे भी रथन, जैसने हालत में रथन, वैसने शूट कर लेथन, लेकिन रील्स वीडियो बनाए बर थोड़ा सा अच्छा से तैयार हो जाबे, थोड़ा हेयर स्टाइल बना के अच्छा से, तो अच्छा से लुक में तो अच्छा लगथे। तो अभी लगा लेथन थोड़ा सा आई शैडो, अपन आईज ला अच्छा करे बर, मतलब अपन आँख ला थोड़ा सुंदर बनाए बर। तो आई शैडो लगात हूँ मैं ह जा, थोड़ा पिंकी पिंकी कर लेथन अपन आईज ला, देख सकथो। ओकर बाद लगा लेथन थोड़ा से लाइनर। तो संगवारी हो, हाँ, मैं यही बोलत रहूँ कि अपन अगर ज़्यादा से ज़्यादा मन मोला कमेंट करके बोलहू कि ते अपन मेकअप दिखा करके, तो मैं दिखाऊँ जरूर। तो ये जगह मैं लगात हूँ लाइनर, वो भी कैमरा में देख के, लेकिन कैमरा में देख के लाइनर लगाना बहुत मुश्किल काम है, मोर से तो नहीं होइस हे। तो फिर मैं आ गया हूँ अपन वापस मिरर में, मतलब अपन आईना में। तो आईना में देख के ही लगात हूँ संगवारी हो। तो ये दे फाइनली मोर लाइनर लग चुके हे। तो आप मन हा कमेंट में ज़रूर बताहू और मतलब कमेंट करहू कि मैं हा अपन मेकअप ट्यूटोरियल दिखाऊँ कि नहीं, मतलब वैसे मोर का जो है वही मैं दिखाहूँ आप मन ला। तो अभी लगा लेथन थोड़ा से हाइलाइटर। तो मोर ब्रश ह, मोर मेकअप ब्रश ह गुम गे, मतलब मैं कहीं गे रहूँ ओला लेके, तो वहाँ गलती से शायद भूल के आ गए मैं अपन सामान ला, या छूट गे या कुछ भी हो गे, मतलब नहीं है मोर पास अभी। तो काम चलात हूँ थोड़ा से, जो है वही ब्रश में काम चलात हूँ, मोला खरीदे ला पड़ही वो अलग से। तो अपन गाल ला थोड़ा पिंकी पिंकी कर लेथन ब्लशर लगा के, ओकर बाद लगा लेथन थोड़ा आईब्रो में, आईब्रो फिल कर लेथन आईब्रो पाउडर के सहायता से संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अपन आईब्रो ला बनवाओ नहीं, अपन ला बता देथों, फर्स्ट टाइम बनवाए रहूँ सिर्फ अपन शादी के टाइम, अउ सगाई के टाइम भी नहीं बनवाए रहूँ, सिर्फ शादी में फर्स्ट टाइम बनवाए रहूँ, ओकर बाद में अभी तक से नहीं बनवाहूँ। अउ मोला ऐसे लगथे कि ये सब चीज़ में ज़्यादा मतलब ध्यान नहीं दो मैं आईब्रो वाईब्रो बनवाए में, ज़्यादा इंटरेस्ट नहीं लो। अउ ओकर बाद चलो कर लेथन अपन होठ ला थोड़ा पिंकी पिंकी से लिपस्टिक से। तो देख सकथो लिपस्टिक भी लगे संगवारी हो। तो आप मन हा कमेंट में ज़रूर बताओ कि आप मन हा ला देखना है कि नहीं मेकअप वाला वीडियो। अउ एला तो खैर मैं हा ऐसे ब्लॉगिंग के हिसाब से बना दे हूँ, मतलब ब्लॉगिंग करत रहे हूँ तो फिर कैमरा लगा दे हूँ ट्राईपॉड में, वो आप मन ला दिखात हूँ। तो ये देख मैं बोलत हूँ कि मोर टिकली सिंदूर बच गए है, तो ओला मैं साड़ी पहने के बाद ही करहूँ, काबर कि सूट ला उतारना है, साड़ी पहनना है। तो अपन सामान मन ला वापस रख देथन ओकर जगह में, नहीं तो फैल जाथे एती ओती सामान ह। तो चलो साड़ी पहिनथन संगवारी हो। तो आप मन ला मैं ह साड़ी पहने के बाद ही मिलहूँ। तो अभी ले मैं वॉइस ओवर कर दे हूँ, अउ टिकली सिंदूर, इयर रिंग, चूड़ी कंगन, ये सब चीज़ बच गए है, इसे मैं बोलत हूँ आप मन कर, तो सब ला साड़ी पहने के बाद दिखाऊँ, ठीक है। तो फाइनली मैं साड़ी पहन के हो चुके हूँ रेडी संगवारी हो। तो अब फटाफट से पहन लेथन अपन चूड़ी मन ला। तो चलो पहली चूड़ी ही पहनथन। ये रहे मोर चूड़ी, तो चलो चूड़ी पहनथन। सिंपल से पहिनत हों, जल्दी जल्दी, बहुत लेट हो चुके है, काबर कि शाम भी हो गए है। ओकर बाद शाम के वीडियो शूट करे के बाद अपन काम भी करना रथे, वीडियो शूट करे के बाद अपन काम भी करना रथे, तो फिर फटाफट, ज़्यादा टाइम नहीं है मोर करा। तो ये देखो, Nail paint. जल्दी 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 जल्दी, बहुत ज़्यादा जल्दी। तो अब लगा लेथन टिकली बिंदी। तो देखो, मैं रेड कलर ही लगाथों ज़्यादातर, मोला यही अच्छा लगथे, सदा सुभित्ता सदा। अउ देख सकथो, मोला बहुत झन ऐसे भी पूछथे कि अपन बिंदी ला अतना ऊपर काबर लगाथस, तो ओला भी बताहूँ एक आध दिन वीडियो में काबर लगाथों मैं अतना ऊपर तेला। तो चलो कंघी कर लेथन। तो ये देखो, हेयर स्टाइल बनात हों। अगर आप मन ला संगवारी हो मोर हेयर स्टाइल भी देखना होही, तभो कमेंट करके बताहू, मैं जरूर से शेयर करहूँ आप मन करा मोर हेयर स्टाइल कैसे बनात हों मैं ते मन ला। अउ मोला अच्छा भी लगथे ऐसे नया नया कुछ करना अउ सजाना। तो चलो वीडियो ला कर देथन स्पीड में। तो आप मन ला मिलथन ओकर बाद सीधा फाइनल लुक के साथ, पूरा रेडी होए के बाद। टाटा। तो संगवारी हो, देख सकथो, मैं फाइनली पूरा रेडी हो चुके हों वीडियो शूट करे बर। तो आप मन ला बहुत आसान लागत होही संगवारी हो, ये सब चीज़ ला एक साथ मैनेज करना, ब्लॉगिंग अउ ऐसने रील्स वीडियो भी बनाना, तैयार होना अउ प्लस अपन घर ला के काम मन ला भी करना। थोड़ा से मैनेज करे ला पड़थे सब ला, अउ ओकर बाद वीडियो ला अपलोड भी करे ला पड़थे। सिर्फ वीडियो बनाए से काम नहीं बने, वीडियो ला अपलोड भी करे ला पड़थे। तो इतना सारा मेहनत रथे, प्रोसेस रथे, तब जाके कहीं सफलता मिलथे। तो चलो पहली वीडियो बना लेथन, नहीं तो शाम हो जाही, अंधेला हो जाही, तो फिर वीडियो शूट करे में दिक्कत होही। तो ठीक है संगवारी हो, कैसे दिखत हों ऊपर से नीचे देख सकथो, कमेंट करके जरूर बताहू। चलो वीडियो शूट करे के बाद मिलथन। तो देखो संगवारी हो, नल खुल चुके हे, तो मोला ऊपर से दौड़त नीचे आए ल पड़िस हे पानी भरे बर। पहली भर लेथों मैं पानी, काबर कि नल खुल गे, नल तो अपन टाइम में आथे अउ चल देथे। तो नल के पानी भर लेथन फटाक से, ओकर बाद करबो वीडियो शूट। तो संगवारी हो, आप मन ला मोर रील्स वीडियो देखना होही तो मोर इंस्टाग्राम आईडी राजरानी सीजी व्लॉग में जाओ अउ मोला फॉलो करो संगवारी हो, अउ मोर रील्स वीडियो के मजा लो। अउ हाँ संगवारी हो, मैं ओरिजिनल वॉइस ला म्यूट कर दे हों, काबर कि कॉपीराइट आए के चांस रथे वीडियो में। ए वीडियो आप मन ला इंस्टाग्राम में भी देखे बर मिलही अउ मोर यूट्यूब चैनल में भी अलग से देखे बर मिल जही। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो देखो संगवारी हो, वीडियो शूट करत करत हो चुके हे अंधेला, अभी अंधेला हो गे। तो चलो चलथन नीचे, अपन काम करबो अब, ठीक है। तो फाइनली मैं आ चुके हों नीचे संगवारी हो, अभी मैं नीचे आ गया हूँ। अउ मोर गेटअप भी चेंज हो गे, मतलब मैं साड़ी उतार के वापस सूट पहन चुके हों। अउ चलो अब खाना पीना के करबो तैयारी, काबर कि टाइम भी हो चुके हे खाना पीना बनाए के। तो चलो थोड़ा से मोबाइल ला भी लगा देथों चार्ज में, काबर कि मोबाइल में चार्जिंग नहीं है। तो आप मन ला अपन काम जो है ना, ओला फटाफट निपटाए के बाद मिलथों मैं थोड़ा देर बाद। संगवारी हो, खाना पीना बन के हो चुके हे रेडी, मतलब बन गे मोर खाना पीना ह, बस कुछ काम बस बचे हे, फिर खाना पीना खाही सब कोई ह। अउ हो गे हमर मन के काम फिनिश, फिर खाबो हम मन, बर्तन वर्तन धुलबो अपन का। ब्लॉगिंग के साथ, वीडियो बनाए के साथ अउ घर के काम के साथ सब ला एक साथ मेंटेन करे में थोड़ा से दिक्कत होथे, लेकिन करेच ला पड़थे। कैसे करबे, करना है तो करेच ला पड़ही अउ नहीं करना है तो फिर नहीं होय। तो सब बर टाइम निकाले लागथे एती ओती करके। अउ ओकर बाद अभी जामत वीडियो ला चेक भी करे ल पड़थे, देखे ल पड़थे, ब्लॉग भी बनाए रहबे ओला देखे ल भी पड़थे, एक बार एडिटिंग के टाइम भी चेक करे ल पड़थे वो सब ला। तो संगवारी हो, थोड़ा से दिक्कत होथे। आज के वीडियो ला यहीं तक रखथों। कैसे लागिस कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लागिस होही तो लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर करहू। चैनल में नवा आहू तो सब्सक्राइब करहू। तो चलो ठीक है, कल मिलथन नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।